हेलो संगवारी मन, आज ये वीडियो म बताहूँ रंग के नाव अंग्रेजी, हिंदी अउ छत्तीसगढ़ी म। त रंग के हमर जिंदगी म अब्बड़ महत्व हे। रंग के नाव जानना बहुत जरूरी हे, काबर कि कुछु चीज ल पहचाने में आसानी होथे। खास करके छोटे लइका अउ स्कूल पढ़इया विद्यार्थी मन बर बहुत महत्वपूर्ण हे। हमर प्रकृति में जतका भी रंग हे, वो सब रंग के जन्मदाता या जनक माने जाथे इंद्रधनुष के सातों रंग ह। त इंद्रधनुष के सातों रंग ले शुरुआत करथन। शॉर्टकट के जमाना हे, तो शॉर्टकट में नवा तरीका ले रंग मन के नाव ल सीखबो। एकर बर आप मन ल दू ठन शब्द याद रखे ला पड़ही, बैंजानिह पिनाला अउ विबग्योर। ए दुनों शब्द म इंद्रधनुष के सात रंग के नाव ह लुकाय हे। इही दुनों शब्द ह याद रही त इंद्रधनुष के सातों रंग के नाव ल धारिन के धार तरी ले ऊपर बता सकत हव। त इंद्रधनुष के सबले तरी म जोन रंग आथे, ओ रंग हरे ब अक्षर ले बैंगनी, अंग्रेजी म वायलेट, VIOLET, जेन ल छत्तीसगढ़ी म कथन भांटा रंग। ज अक्षर ले जामुनी, अंग्रेजी म इंडिगो, INDIGO। Chhattisgarhi म जामनी। नी अक्षर ले नीला, अंग्रेजी म ब्लू, BLUE। Chhattisgarhi म नीला या टेहर्रा। ह अक्षर ले हरा, अंग्रेजी म ग्रीन, GREEN। Chhattisgarhi म हरियर। पी अक्षर ले पीला, अंग्रेजी म येलो, YELLOW, जेन ल हमन छत्तीसगढ़ी में पिंवरा या पिंवरी कथन। न अक्षर ले नारंगी, अंग्रेजी म ऑरेंज, ORANGE। Chhattisgarhi म संतरा रंग। ल अक्षर ले लाल, ए रंग ह इंद्रधनुष के सबले ऊपर म रहिथे। अंग्रेजी म कथें रेड, RED, Chhattisgarhi म लाली। ए तो होगे सात रंग के नाव, एकर ले घलो अउ रंग हे, जेन ल हमन रोज के जिंदगी म देखत रहिथन। ओ हरे काला, अंग्रेजी म ब्लैक, BLACK। Chhattisgarhi म कथन एला हमन करिया। सफेद, अंग्रेजी म वाइट, WHITE। Chhattisgarhi म सादा कथन। गुलाबी, पिंक, PINK। Chhattisgarhi म गुलाबी। सुनहरा, अंग्रेजी म गोल्डन, GOLDEN, जेन ल हमन सोनहा रंग कथन। भूरा, अंग्रेजी म ब्राउन, BROWN, जेन ल हमन भुरवा रंग कथन। करिया, सादा, गुलाबी, सोनहा, भुरवा करके अतका म होगे पांच रंग, अउ इंद्रधनुष के सात रंग, कुल मिला के होगे 12 रंग। रंग तो वैसे अउ बहुत सारा हे, कत्था, घेरू, सिलेटी, धुमैला, सिल्वर, जाने का का आनी बानी के, लेकिन 12 प्रमुख रंग मन ला जान डारे हो, अतका बहुत हे। त अउ रंग मन के नाव ला नइ बतावत हों, तो आज के वीडियो में बस अतकी। देखे बर बहुत बहुत धन्यवाद।